जोहार जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं जात हूँ ये मछली मारे ला आज। तो आप मन बने रहू वीडियो में। आज देखाहूँ मैं छोटे मछली मारे जात हन टीवी और पापा अउ वो जात हे अउ नाला जात हन नरवा। तो आप मन बने रहू वीडियो में, आप मन देखात हों। तो संगवारी हो, मैं पहुँच गया हूँ नाला, देख सकत हो, ये दे, ये दे। अब तेकर बाद दिखात हूँ आप मन ला। एला इही जगह रख देथन, निकालबो कपड़ा उपड़ा, फिर दिखात हूँ। बने रहा वीडियो में। मारबो मछली बड़े बड़े छोटे छोटे वाला सरांगी मछली, तो आप मन बने रहा। निकाल रहा हूँ कपड़ा, अउ पापा ला देख सकत हो, ये दे ट्यूबले, ये दे खेलत हे, चले चालू कर दी, और दे खेलत हे। तो बने रहा वीडियो में, तेकर बाद मैं देखाहूँ मछली आप मन ला, ठीक हो, कैसे का मछली फंसी। अब आ गे ना मन बहुत हमर गांव के खार म, दिखत रहा। ये दे उनके कपड़ा, ये दे पापा, वो दे, ये है ना नाला, कोल्हान नाला के नाम से जाने जाथे। ओती बड़ बहुत दूर है। मैं मार रहे मछली, ओती बर मैं खेलत रहे हूँ, पापा ओती बर शुरू में खेलत, तेती बर खेलत हे, तेला निकालत हे, और मैं एती खेल के निकाले में मछली धरे हूँ बोरी में। तो आप मन ला देखाबो लास्ट में, काबर अभी कपड़ा उपड़ा पहनबो, तेकर बाद घर जाबो, फिर देखाबो आप मन देखो मछली। ये दे नाला के तीरे तीर जात हूँ, हत्ती गिरे हूँ, ओती बर पापा हवा दो साइड, तो आप मन ला लेगत हूँ, पापा हवा देती, फिर निकालबो, फिर घर जाबो। तो आप मन वीडियो में बने रहा। ओमे लेगा छैया मा, त रुक ना, एला छैया में रखत हूँ। तो संगवारी हो, एला छैया में रख के पापा मछली निकाले हे थोड़ा बड़े बड़े, तो आप मन ला, ओमन नाने ला लगे मोला। एला रख के हमर गाड़ी बहुत खड़े हे वही भी छैया में। सुबह कन के नाने हैं खेत खार घलो रख देन, रख देथन। ये दे छैया में, ये झोला में हावे हमन के कपड़ा वपड़ा है। मैं जात हूँ मछली नाने ला, नाना मछली ला। हाँ, बने रहा वीडियो में। ये तैयार हो गए कपड़ा उपड़ा पहन के। अब ये दे मोर गाड़ी धुला गई, दोनों ट्यूब, अब ये दे जाली, अब ये दे ऊपर मछली। तो चलो चलथन घर, फिर घर में आप मन ला देखाबन मछली। तो बने रहा वीडियो में। अब हमन देख सकत हो थार जंगल, अब मंजनी मने बहुत ही धूप है। अभी बजत हे 4:30 होवत हे, 4:30 सुबह का क्या है, खाए भी कुछ नहीं है। तो संगवारी हो, चलो मिलथन अब, मतलब देखत रहो मछली, देखाहूँ आप मन ला कैसे मछली फंसे तेला, ठीक है, बने रहा वीडियो में। देख सकत हो गाड़ी ला इसने हम चलावत ना आने नहीं यार, इतना धूप में, और कुछ रद्दा वद्दा भी नहीं है। और वो देखिए वो तरफ तो मेड़ ले चलावत आने वो तरफ ले, तो ये नाला साइड ले और इतिल जाना है हमन ला, बहुत टाइम लगही, खतरा है रद्दा है। देख सकत हो मैं जात हूँ घर, एते गाड़ी चलात हूँ एक आदमी, और जोताए है खेत है, देख सकत हो थोड़ा चिन्हा बने है, ट्रैक्टर वैक्टर चले हुई था, एमा चलात हूँ और गिरहूँ गोड़ हाथ टूट जाही। और इतना धूप है ते कुछ मत, इतना चरचरात है। आजकल जानते हो नौटप्पा भी लग गए है, तो बने रहा वीडियो में, जल्दी से आप मन ला मछली दिखाऊँ। तो मैं मेरे पापा के वेट करत हूँ, पापा रेंगत आथे, शॉर्टकट वही देख सकत हो, वो तरफ ले ऐसे तो मैं मेरा आके खड़े रहे हूँ। ये दे मारे दे हमारे गाँव के मारे दे, ये हरे, ये जब खड़े रहे तो चलो पापा फट से आही, फिर आप मन ला घर पे जाके मछली दिखा कर रहा हूँ वीडियो में। संगवारी हो, हमन पहुँच गए घर। अब ये दे हमन मछली बना के, अब आप मन ला मछली दिखात हूँ, तो बने रहा। ये दे मन भात खाथे मन है, ये दे। अब ये दे आगे, अब आप मन बने रहा, मैं आप मन ला दिखात हूँ। देख भी। मछली, ये रे सरांगी मछली। देखो भैया हो। हाँ, वही दो, दो मतलब निकाला। मेरा क्या कहूँ? ए दादू, वाला निकाल। हाँ, तो फिर कांटा तो बहुत ही है। तो ये देख, कांटा निकाला, कांटा भैया। तीन चार ठो कांटा गड़े हैं, तब तो आबर के निकाला। जोर से भोंक के निकाल संगवारी हो। ये बने राम जी। अब आज हमर गांव के बाजार में जाना नहीं रहे, तो बेचे बर आधे जन तो घर में आग ले गए, यही ला। लेकिन एकरा देख ना, मैं वीडियो बनाता तो कैसे आग मांगा। अप्पा दे, पकड़ रे, पकड़। हाँ, अप्पा दे, अप्पा। टाटा का, टाटा। Good boy. दांत दिखा दे, दांत। दांत दिखा दे बेटा, दांत। तो बने रहा हमारे वीडियो में। क्योंकि शाम हो हमन छगिन छत में देखना हमर टूरा कैसे करत। ले रे, कर तो रे। तो अभी नहीं करत, अब करेल कहा तो नहीं करत संगवारी। देख ना गोंडा इतना जरत, बाप रे, तब बोल देख ले, देख। नहीं, शौक मा एला चप्पल दे दे, मोर चप्पल तो देख ना। तब बोल भुइयां मा। पतंग कहाँ है बेटा, पतंग हा? हाँ, पतंग देख दे संगवारी हो, तो ये देखत हे। अउ अभी हो गे शाम, हमन चघ गेन छत मा। अभी थोड़ा देर बाद मैं जाहूँ बाजार, थोड़ा कुछ कहीं खा पी के, अउ एकरो मन बर कुछ कहीं लानहूँ। तो नया व्लॉग में, ये व्लॉग छोटे से रहिसे, काबर कि 4 दिन हो गया यार, मैं भी व्लॉग नहीं करे हूँ, काबर कि मोर भी कार्यक्रम चलत रहिस, तो लगातार का नाइट में 2 बजे, 3 बजे वही तो सुता हूँ ताबड़तोड़, बारी भी नहीं जा पाया हूँ, 4 दिन हो गए। आज गे रहे हूँ सुबह कन। तो संगवारी हो बने रहो, दया मया इसने बनाए रहू, अउ आप मन बर नवा नवा व्लॉग अब कल से फिर आप मन बर आही, तो बने रहू, सब्सक्राइब कर दूहू। अगर यूट्यूब में देखत हो तो लोके अभी व्लॉग ला, अउ फेसबुक में देखत हो तो फॉलो कर लू यार, ठीक।